पिवताई कुशी ताई? घरमाते भलती शांतता शे आज। कितला वाजता निघणे होत्या अक्कान त्या? हा? अक्कान त्या का? माय हो, 3 वाजना का जरा चालू होता अक्काना बी आणि आमना बापूना बी। 3 वाजना उठना, आंग तोंड धोईन, 4 वाजता निघणी त्यासनी गाडी। बरं का? पोहोची ग्या होती ना आती त्या ते चाळीसगावला का तेच ना। पण मी काय फोन लावानी बी। जाव माहित तर पेकान जायचे घर माई। हा ना। मग आमनी अक्काले फोन लावाना बी जीव होत नी। तरी इथले जोर जोर माईन बोली ते बस। काय वो? काय शे? काय राहिलं तुना आको? माय हो, मजा नसते बोलना अशी तुरट निघत। जाऊ दे मोना। काय रांध, काय खाद माई तुनी? का हो ताईसाहेब? आपण बी काहीतरी बरायसी खायली होता आज। का हो मोना? आमना घर लई ये तू थाटी वाडीसनी। नको बाई, अक्काना बडं ध्यान महाराज बरं। कोणती गोट कितली होती, अशी कळी कापणी गत ध्यान ते बस। हा, आको काय बिनकामना बोल खावाना जावा माहित तर खावान बापनं काय लिहिली बरं माणूस। कोणी हो मोना? दको, सासू अशी शे। पण सासू चांगली माय। अशी बेटा बेटा बी करी ते बस। हा, माय मन मोना चांगली शे, चांगलं करस। अशी सांगी कधी अशी तोंड माय निघावणी। आमनी अक्का? माय, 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 माय। आमना विषय मा अशी बोगस सांगस ते काय सांगू। मना आत्या, सांडा, सांडोळ्या, गदोळ्या, हरामी, कुत्र्या। माय, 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 माय। बोली बोली ते तोंड थकत नी। शिलगा जाऊ दे दादा, काय अक्कान नाव काढतीस। ताईसाहेब, अक्काना पोरे गिराय ना बरं। हे अक्काना इथे बंद करले। मग चांगला जीव शे ना अक्का मा तरी मिठू अक्का मा कनी। जीव म्हणजे बाई, जन्म देती मायशी जीव ते राहील ना। हा, आई काय सांगा ना का? कशी बी राव माईंजा, जीव राव। तिने एवढं 9 महिना वजं वागेल रास। मग, आधी कशी बी राव, काय राव, पारच पांडे बी। मोठा अंडोरली बी तशीच आवडत, धाकला अंडोरली बी तशीच, कशी का होईना मग। अगो बोलणं नको, म्हणणं नको, अशी बेटा हात मान बोट माशे। परी, शाळेत नी गेली का बेटा तू? परी उजी माती राहिनी बाई। जागा, काय बी नको बोलू। हा, अशी दुख लाग राहणं ते बस तिले शाळा मा जावानं। आज गईच नी, हट्ट करीच नी, नाही जाणं ते, नाही जाणं म्हणे। तिले ना कुमचांडे पडावशे चांगले। हा। अशी बेकार शे ते बस। बाई, काय भारी सभा भटनी बो तुमनी वाली। आज मिठू अक्का घर नी, ते धाक नी। मा, जवदूर मनी my घर मा रास तो कशी, कितलं धाक रास तुमले। मा अशा थर कापतीस, खुर्चीवर बटानं ते दूर नी गोडशे। कनी वय नी, शे का नी? आणि आज मिठू अक्कान बापू घर नी ते, बापरे। अशी राजी ते बस, मन बाई ते जास्तच पाकाय राही नी आको। हा, हा, बंद करा। तुमने काय म्हणणं शे मग? कायम तबेन मा राही का बरं माणूस? हा, जाऊ तर कोणी रिकामा नी। आते ने इतकंच ते ऐकावतच नी। आम्ही बरे आको, मग काय आको सांगी राहिनात। मग तुमने बी काय खरं नी, माय अशा उचक्यालाच माणूस शे आको आई। आम्ही ते भ्यासच नी म्हणे। कोजाळ ब्याव। मी काय नवीन नवरी शे, ब्याव दे तुमले। मग एक पोर वही गई, गाणी। आधी पोरी ब्यातीत नी, मी तरी बेई राहणू। हा, मी कुठे अक्कान सामने पडेल, शेती सामने बाया बाया पडेल। हा माणूसनी बी बारीक निरीक अशी ध्यानच राहिनी बाई। हा। मायो, चांगलं शे ना बरं साहेब नवी। हा ना, त्या कितल्या बी मर्यादा मा शेत बरं का तरी। मग अक्काना सबत वंडा लावत नी, ना अक्काले भ्याती, कधी बी गोठले। अशी नी, ते बरं अक्का जाय अशा लई जाऊ तुमले कुठे फिराले। मग अशा म्हणावशे दुसरं का माणूस, आणि चांगला घाबरवतो ना तुम्ही। तशी नाही वहिनी, धाक धरणा पडत जरा का। काय सांगू, कदा लई जाऊ तिथले फिराले, बल्ले बल्ले। मग ना, बल्ले बल्लेच रास। आता गण रास पोरेसना लता कपडा लेवाना म्हणो, काय म्हणो। अशी ते अक्का काय जाऊ देत नी तुमल्या संगे मांगे। माशी जाई हो। सांगू ही तब्येत बिगडी गेली का काय? गण ये चाल रवाले। कनी वापी उताई खुशी ताई। पण आहे ना, तुमना आम्ही अभिन मानचे बी काय? मन माणूस नी बरं तशा। अशी मायले ना म्हणते मन सांगितली, आज जायचे लई बी येतस। जावा, काय राहिले आयुष्यामा? आज खावाचा काय ना भरोसा नी। मग कोणा मरण कधी काय माहिती का बिन आपले? हसी खुशी मजा हाजा उडायले हो, जाई हो, फिरी हो, खाई हो। हा, अशी शे मन म्हणणं। पण जाऊ द्या माय, काय सांगू तुमले आखो, तुमले सांग, तुमना मानचीच ले राग। कनी, रावसाहेब, राग बिकते नी उन्हाना मोनाना। नाही वहिनी, कोण कितला का सांगे ना, माझ्या म्हणल्या पटत ते मी करस। मा, कोण सांगीन ते ऐका ना, कसाले रागी आहे तुमना? तुम्ही तुमना मत मांड, मी मना मत मांडस। मा, दका, जराक इथला बी डोकार बसाडो नी बाई इले। बरं, मग ते आहे ना, डोकावर नाचायला लागला तीस। नाही बरं काय, लई बी जादा आमेन बी इचारा तिथले लागल्यास। तब्येत बिघडणी, ते बिघडणी, कपडा लत्ता। हा, काय लंबाड बोल रहे ना आवती, कधी आटत नाही। माय तुम्ही संगे माय राहतात। पोरेचा कपडा लेवा सुद्धा जात नाही मी संगे। काय चावी रे ना? काय आठवण नाही तुमने। जे दे ते सांगा, काय बी काय सांगतं? हा, ते ना घरपेक्षा लोकले जास्त खबर रास। काय चाल रहाय नो, काय नाही। म ते ते शेस बाई। आमना माणसेसले कोण कितला बी सांगा हो मोन्या, काही फरक नाही पडा। फरकच नाही। कोणीच नाही, कितला बी समजाडी जाओ, लिखाडी जाओ, पुशी जाओ, काही नाही। त्यातले पटी तेच करताय। कशी? आक्कानं तोंडनं पाणी ना बाई। हा, मिठू आक्कानं तोंडनं पाणी। मिठू आक्का कशी? अशी शे ना, जलजला। बस दादा, काय करो? पण आते फसणं काय मा डोकं। ते फुटो का तुटो अशी गंमत बी दालची आमनी आते। नाही माणसेसनी गमतेन साथ, नाही सासूसनी गमतेन साथ। माय बाप सांगतस, बे, पोरने जात नांदती बरी का मरती बरी। माते कत जाई माणूस, हा? कदा रस्ता शे बरं, शे का नाही? जाऊ दे ओ पिऊ, नको कुडापा करू। लय वा मोना जेवण लय रही ना? हा, लयच my mummy ताटी वाडी। चाल बी, वाढू आपण बी ताई साहेब। तुमले बी वाढू का हो जेवण? जावई, तुम्ही बरोबर बसू का मी? देख माय, कसे चावे सो माणूस। तुम्ही बरोबर बसू म्हणजे आमना बरोबर बसेल नाही का तुम्ही? ती मोना आई रही नी तेवढी। हा, वाळा मी दा वाळा दी जराक दुपारनी बरे माणूस आहे ना, नका लई जावा कोठे। जराक नियमन नियमन चाव्यो। जरा काय आहे ना, आराम तरी करली सूत संध्याकाळपर्यंत। जोपर्यंत आंघोळीली सूत। हा। पण कोणता कदला पाणी बोला माणूस नी। घरनी जी सत्य परिस्थिती ते काय तुमले सांगाले हरकत आहे का? हा? राज काय सांगते काय? तिथले बी माहिती शे। कोण कितलं पाणी रास अशी। हा। जावई तर ती। जावई तर ती काय, जावई तर ती आको। देखा, मस्त रांधील शे, खाई लू, ताण नका लेऊ का? आमले दुपारले झोपणं शे ओ माय। आमनी बरोबर खाई लेऊ का? नका लई जा कोठे। मी काय तुमले फरसणी टाकी राहीनो। बरं, चला ते। ताई साहेब, वाढा तुम्ही। रावसाहेबने बी वाढू ना? हा, मग रावसाहेब कदा आको मांगे बडी। चला, रावसाहेब, तुमनी खातिरदारी हुई रही नी। काय काय खाशात, काय काय नाही, सांगी द्या आमले। मा, आमना ते काय कोणी इथलं वरवर कराव नी। पण तुमना करणं पडी बी ना आमले, तुमना घरमा राहणं। नाही ते तुम्ही आमले घरना बाहेर जर काढी जाते। शे का नाही? मा, चला, रावसाहेब, तुमले पालकी बिलकी लोक उचलाले? बंद कराय, काय इथली तट्टा मस्करी कराय नाही, काय के पडत नाही। बाई, तुम्ही बोल, ती बोलायला लाग जायचे बरं आती। ते आका सांगस ना, ती गोट ना चूक नाही। हा, तुम्ही गणगुण ना।